सत्य कांई है, ज्ञान देवो, भाषण देवो, संसार में सत्य कांई है? हाँ। महाराज जो सत्य एक तो भगवान रो नाम है, एक मौत है। हाँ। क्योंकि मरियां पछे ले जावे नी, जण केवे राम राम सत्य है, के भी लेयो कोनी, जण हमें केवां राम राम सत्य है। हाँ। आ बात है। हाँ, जितर पावना शमशान भूमि, हाँ, ऊपर धरे नी। जितर केवां। जितर के राम राम करे नी। आवती टाइम तो को केवां राम राम सत्य है। हाँ। आवती टाइम केवां, थे लियो कोनी, थे लियो कोनी, थे लियो कोनी, मैं तने हुणावां। संसार रे मायने आदमी जावे है, जावे है, जन्म सुधरे आदमी बू जावे नी। फिरतो डोलतो। हाँ। और आपरो काम काटतो। हाँ। जिकर के अंत समय रे मायने संसार में कुछ ना करे, बाकी मौत सुधर जावे। जिनका जीवन नहीं, जिनकी मौत सुधर जाती है, उनका जीवन सुधर जाता है। क्या बात है। ये एड़ा एड़ा मरे, जो चुग चुग घालना पड़े बोरिया में। हाँ। मौत कोनी है। बिल्कुल, बिल्कुल। लारे से हिमरसर कने एक पिकअप गई, जो 11 जणा मरिया, चुग चुग घालिया पिकअप में। बिल्कुल सत्य। जाणो तो इने ही केवे। जाणो इने केवे, जिका जावे परिपूर्ण। हाँ। परिवार हरियो भरियो ठीक है, माइत कह रे मुंडे पड़िया है। नहीं जणा कई कई बैठा है, जिका टांका पड़गी, 5-5 साल हो गया। हाँ। के महाराज, म्हाने भगवान भूल गया कोनी, मैं भगवान को भूल्या नी, थारी कर्म हारी है। कर्म हारी। बेटा कर्म करोड़ा, बेटा फल मिल रिया है। हाँ, सही बात है। माचे रे हाथे में पड़े पड़े करे रामड़ा रे, उठा ले। नहीं, नहीं, हो रहा आज क्या उठा ले। उठा ले। फिर कई दिन कर्म वो बताओ। एक कई दिन फेरो है। हाँ। अब ये क्या उठावे? क्या भी? अरे वाह भाई, वाह, वाह। और बताओ। बाबो भी ने कहीं पता ना है क्या दाबो। है क्या दाबो, बाबो क्या दाबो। लगा दो। ओ बाबू जी, अरे और बताओ। और आउन दो। साहब, केर मत क्यों दाबो है। दास जी महाराज एक बात लिखी कि राम किसी को मारे नहीं ना हत्यारो। राम। राम अपने आप मर जावसी नर कर कर खोटे काम। काम। आपणे तो शंकर कान में की। अरे मिली। प्यार है। तो जावणो है संसार में, एक दिन रहणो नहीं है। रहना नहीं, देश बिदाना है। मैं तो भोगना ही पड़ी सा। तो काया है नी जितनी बड़ी एक सुरंगी चीज है। जय हो। हाँ। बाकी चीज रो मोल है, लेकिन काया रो कोई मोल कोनी। अनमोल है सा।